सप्तकोटेश्वर देवस्थानाच्या पुनर्स्थापनेच्या वेळार सप्तकोटेश्वराच्या दिवाडे आशिल्ल्या मूळ स्थानार भव्य वास्तू बांदपाचो सरकाराचो संकल्प आशिल्ल्याचें मुख्यमंत्र्यान वक्तव्य केल्लें. पुरातत्व आनी पुराभिलेखाचो अभ्यास करूनच सरकारान हें काम हातांत घेवचें म्हण पर्यावरण अभ्यासक राजेंद्र केरकारान मागणी केल्या. शिवेंद्रराजे भोसले हांगासर मुद्दामून ह्या कार्यक्रमाक आयले. मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या दिवाडी बेटावरनं हे लिंग या ठिकाणी आणलेलं आहे त्या दिवाडी बेटावरती भव्य अशी वास्तू बांधायचा संकल्प गोवा सरकारचा आहे आणि निश्चितचरित्या परत एकदा त्या गोमंत भूमीमध्ये त्या दिवाडी बेटावरती हा संकल्प सोडलेला आहे की त्याही ठिकाणी परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मंदिर झालं. पण सप्तकोटेश्वरांचं मंदिर आणि गोव्यातील मंदिरं जी उद्ध्वस्त झालेली आहे त्याचं स्मारक म्हणून त्या ठिकाणी गोवा सरकारच्या वतीने पुन्हा आम्ही मंदिर त्या ठिकाणी बांधू हा संकल्प सरकारचा आहे. खरे म्हणजे ह्या मंदिराची निर्मिती जर करून सरकाराक नवो शुभारंभ करपाक जर जाय जाल्यार तेच्या खातीर तेंच्यांनी पुरातत्वीय आनी पुराभिलेख अभ्यास करूनच त्या संदर्भातले पर्यावरण पोषक असे बांदकाम जर ह्या दीपवती बेटाचेर सप्तकोटेश्वराच्या नांवान जर उबारले जाल्यार ते गोंयच्या भारतीय संस्कृतीच्या अस्मितेचो मानदंड जातलो आनी सरकारान तशा पद्दतीन तिची निर्मिती करपाक जाय. मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांच्यांनी जर अशा पद्दतीन जर हांगा एक सुंदर मंदिर उबारले जे मंदिर आमकां आमच्या गोंयच्या सांस्कृतीक धार्मीक वारशाचे संचित म्हणून आमी पळयताले अशा पद्दतीन तेची जर निर्मिती केली जाल्यार म्हाका दिसता की पंचगंगेच्या पवित्र संगमाचेर 5 न्हंयांचो जंय संगम जाता अशा उदकान वेढलेल्या बेटाचेर हे जर निर्माण जर जायत जाल्यार ते कोकण काशीच्या लौकिकाक सार्थ ठरतलें. प्रुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी.